अभी मजा आएगा ना। हाँ बैठी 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 चने आई नहीं है। ए ओइनी है हमरा भईवा के बियाह बा डाला सिंहा बांधे खातिर। अच्छा यही खतरा तो बेसी लोग हमरा लगे अइबे करेला। तो सिंहा कएगो चाहिए? 4 गो। 4 गो। आ दिनवा कहिया उतरले बानी? दिनवा यही 14/6 के बा। अब 1 महीना तो बढ़ले बा। 14/6 के। हाँ वो दिन बड़ी लगन बाटे। 4 गो डाला देवे का बा हमरा। 4 गो। हम्म। कितना पैसा लबा डाला सिंहा के? ए रउआ 25,000 दे दे। 25,000 कम भइल। कम ना भइल तो कौन ढेर भइल। रउआ गाँव में और बिगाड़ू भाई बाड़न उ 50,000 रुपया देले रहले। 4 गो सिंहा लेके गोरे से सब बारात में गर्दा गर्दा मचा देले रहनी सो। निमन से मने सिंहा बजावला लगे नो। अरे हमारा सिंहा ऐसा कौन सरवा है एरिया में बाजे सिंहा बजावेला। टीचर के नहीं खे जानो। अच्छा। 1 नंबर का सिंहा हम बजाएम। आ डाला निमन रही नो। हाँ हाँ डालो वही में बा। तो सुना ना डाला बहुत महंग हो जाता। 25,000 में सिंहा डाला 5,000 में बनहाला। महंगाई के जमाना हो गई बटा। कहाँ 200 रुपया तो लोग एगो बांस किनल जाता तो मांग लेता लोग। तो एगो बांस ले ली हो यह काट ली हो ना एगो बांस से ना फरियाई। कितना लब? 20,000 रुपया दे दे हम। आ एगो पाठी उठी होई तो दे दे हम। बाग मर तू अथी करबो उतना में हम ना बानम। दौरे से काम चला ले हम। जाई दौरा से काम चला ली। बिना डाला का जाम तो बांस से पिटाए मोजा कवा। ए तो दौरे लाखन छोट मोट बीन के दे दियो 5,000 टाल नु भइल। ना ना टाल ना भाई। एगो काम करम 15,000 रुपया दे दे हम। आ कुर्ता मर्दानी हमरा के दे दे हम। उतना हम ना दे। 8,000 रुपया ले लियो आ लेके चलो या नीमन से सिंहा बजइयो। अच्छा एगो बात छोड़ी 10,000 रुपया दे दे हम। आ मर्दानी कुर्ता हमरा के दे दे हम। डाला बना दे 10,000। हाँ हाँ ऐसा कम में नहीं कहो कत नहीं के पोसात। 8,000 ले लिया ये नीमन से खिया हुआ दे हम। ना देखनी पर 5 दिन पंचायती हमरा द्वार पर होते रह। हमरा भईवा के हिस्सा में राउर गौवा रखो तो केहू पंचायती उचायती क के हम अपना हिस्सा में हम ले ले बनी। अच्छा जाई ठीक बा। ठीक बा। 8,000 में आनु जइबो। हाँ आ जाए मने 2 बेरा खियाओ पड़ी हमरा के। 2 बेरा का 4 बेरा खिया दम। खियाओ खतरा कौन बा। ठीक बा नु। ठीक बा जाई।